आज मैं हर आप मन बर लेके आए हौं गर्मी स्पेशल कुल्फी के रेसिपी संगवारी हो। जो हमन ठेला वगैरह म कुल्फी खाथन ना, वही स्वाद के साथ आज हमन ये कुल्फी ला बनाने वाला हन। त आप मन एला देख के अंदाजा लगा सकत हव कि एहर कतना स्वादिष्ट बन के तैयार होए हे। अउ साथ में जब आप मन एला एक बार चखहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू संगवारी हो। त आज हमन वही ठेला वाला कुल्फी ला बहुत ही आसान तरीका ले घर म बनाने वाला हन। अउ जब आप मन एला एक बार बनाए सीख जाहू ना, त आप मन बाहर म एला खाना तो भूल ही जाहू। एहर इतने स्वादिष्ट बन के तैयार होही संगवारी हो। अउ वो भी ये कुल्फी हर बहुत ही झटपट बन के तैयार हो जाथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू अउ ठंडा ठंडा कुल्फी के मजा लेहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ये स्पेशल कुल्फी ला बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही दूध। त इहाँ मैं हर ये आधा लीटर दूध लेहे हौं। त अब हमन दूध ला बढ़िया से उबाल लेबो। त आप मन ला जतना भी कुल्फी बनाना हे, वो हिसाब से आप मन दूध के मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। त अब हमन दूध ला बढ़िया से गाढ़ा होत ले उबले देबो। अउ थोड़े समय बाद जब दूध ह बढ़िया से गाढ़ा हो जाही, ओकर बाद हमन थोड़े से दूध ला इसे कटोरी में निकाल लेबो। अउ अब हमन एमा 2 चम्मच के करीब कस्टर्ड पाउडर घोलबो संगवारी हो। त आप मन एमा अपन पसंद से कोई भी फ्लेवर वाला कस्टर्ड पाउडर यूज कर सकत हव। त जो ठेला वगैरह म कुल्फी वाला आइसक्रीम मिलथे ना, ओहर कस्टर्ड पाउडर ले ही बनाए जाथे संगवारी हो, जेकर वजह से एकर स्वाद हर दोगुना ज्यादा बढ़ जाथे। अउ हमन ला वो ठेला वाला कुल्फी हर बहुत ज्यादा पसंद आथे। त आज मैं हर बहुत ही आसान तरीके ले आप मन ला एला बनाना सिखाहूँ। त कस्टर्ड पाउडर ला इसे घोले के बाद अब हमन एला दूध में डाल लेबो। त जब भी आप मन ये घोल ला डालहू ना, त थोड़-थोड़ करके इसे डालहू संगवारी हो। अउ साथ में आप मन ला एमा लगातार चम्मच चलाते रहना हे, नहीं तो कस्टर्ड पाउडर के घोल हर नीचे बैठ जाही। त एला हमन मीडियम आंच में आधा से 1 मिनट बर अउ बढ़िया से उबले देबो। त जब दूध ह बढ़िया से उबल जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार शक्कर। त शक्कर के मात्रा ला आप मन थोड़े से ज्यादा ही रखहू संगवारी हो, काबर कि कोई भी ठंडा चीज में थोड़े से ज्यादा मीठा रहिथे तभे ओकर स्वाद आथे। त देख सकत हव, दूध ला उबलत मोला 4 से 5 मिनट के समय लग चुके हे, अउ एहर काफी अच्छा से गाढ़ा हो चुके हे संगवारी हो। एकर ले ज्यादा हमन ला गाढ़ा नइ करना हे, काबर कि एहर जब ठंडा होही ना, त ओकर बाद भी एहर हल्का से गाढ़ा हो जाही। त अब लास्ट में हमन एमा थोड़े से स्वाद बर ये कूटे हुए इलायची डाल देबो। त आप मन एमा स्वाद बर कोई भी एसेंस वगैरह के इस्तेमाल कर सकत हव। वैसे तो कस्टर्ड पाउडर म फ्लेवर होथे संगवारी हो, त अगर आप मन ला एमा इलायची वगैरह पसंद नइ होही, त आप मन एला स्किप कर सकत हव, बट इलायची ले एमा काफी अच्छा स्वाद आथे। त देख सकत हव, कुल्फी बर घोल बन के रेडी हे अउ एहर काफी गाढ़ा भी हो चुके हे। त अब हमन गैस बंद करके लास्ट में एमा डाल देबो किसमिस। त इहाँ मैं हर किसमिस ला इसे छोटे-छोटे टुकड़ा में कर लेहे हौं संगवारी हो। त किसमिस डाले ले जब आप मन कुल्फी खाहू ना, त एक-एक दाना किसमिस के जब मुंह म आथे त बहुत अच्छा लगथे संगवारी हो एला खाए म। त आप मन जब भी कुल्फी बनाहू त इसे छोटे-छोटे टुकड़ा तो किसमिस के जरूर डालहू, आप मन ला बहुत पसंद आही। अउ साथ में लइका मन तो मांग-मांग के खाही। त देख सकत हव, हमर घोल जो हे वो पूरा तरह से रेडी हे। त अब हमन एला बढ़िया से ठंडा कर लेबो, ओकर बाद हमन आगे के प्रोसेस शुरू करबो। त थोड़े समय बाद जब घोल ह बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन एला ऐसे आइसक्रीम वाले सांचा म जमा लेबो संगवारी हो। त आप मन करा ऐसे वाला सांचा होही, त आप मन एमा जमा सकत हव, नहीं तो आप मन कोई भी कप, ग्लास, डिस्पोजल, कोई भी म एला जमा सकत हव संगवारी हो। त इहाँ मोर करा ये कुल्फी जमाए वाला इसे सांचा हावय, त आज मैं हर एला इही म जमात हव, जेकर ले हर देखे म भी बढ़िया लगही। त अब हमन घोल ला ऐसे एक-एक करके सब सांचा में डाल लेबो। त एकर पहली भी मैं हर पार्ले जी बिस्किट के कुल्फी अउ साथ में रबड़ी कुल्फी के भी रेसिपी बना के बताए हों संगवारी हो, जेला आप मन बहुत ज्यादा पसंद करव। अउ आगे आप मन ला गर्मी स्पेशल अउ कौन से रेसिपी देखना हे, एहू ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। त सब सांचा म इसे घोल ला डाले के बाद अब हमन एकर ढक्कन लगा के एमा स्टिक लगा देबो। त अभी गर्मी में बस ठंडा ठंडा चीज ही हमेशा खाए पिए के मन लगथे संगवारी हो। त ये गर्मी में आप मन रंग बिरंगा कुल्फी बना के एला खूब एंजॉय कर सकत हव। त कुल्फी बर सब चीज ह रेडी हे संगवारी हो। त अब हमन एला फ्रिज में 6 से 7 घंटा बर जमे बर रख देबो संगवारी हो। त 7 से 8 घंटा बाद आप मन देख सकत हो, हमर कुल्फी जो हे वो जम के तैयार हे। त अब मैं हर आप मन ला एला निकाल के दिखात हव संगवारी हो। त अगर आप मन ये वाला मोल्ड के इस्तेमाल करत हव, त सबले पहले ऐसे ग्लास में थोड़े से पानी ले लेहू अउ एला एमा डाल के हल्का से ऐसे हिला देहू संगवारी हो, जेकर ले कुल्फी हर आसानी से निकल जाही। त देख सकत हव, हमर मलाईदार कुल्फी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त एला आप मन जब लइका मन ला देहू ना, त ओमन तो खा के एला खुश हो जाही संगवारी हो। अउ आप मन ला कभी भी मार्केट ले कुल्फी, आइसक्रीम वगैरह लाए बर नइ कही। त आप मन घर म ही बहुत ही आसान तरीका ले ऐसे मलाईदार कुल्फी बना के तैयार कर सकत हो, वो भी एकदम मार्केट वाला स्वाद में। त आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।